Não pude raoleira, oh Marialina. Color makahastay, ulo-uloy tay, oh Juliana. Setan tuwetay, totugogal tay, oh Marialina. Mona cintai, pokok dicinta. Apa dicohin? Kabar satu, ini tiketnya. Gopir kan real reto. Arara arara aure mala dolna. Arara arara aure mala dolna. Mota kaina. Rangilo mala गावान तुम्ही दाखवितो लोकोरता गोजाली अल्फ्रेड रोजान गांद्रा मुडीतो लोकोरतो गोजान जुनियर गाना मुडली तो लोकोरतो गोजाली नावा वेंगेतली तो लोकोरतो गोजाली Tuka kopi korito, logo korto logo tali. Logo korto logo tali. Jada putlemu, logo korto logo tali. Mesti fokai aku tak? Mesti fokai aku. Logo korto logo tali. Chụp tung em một nét luôn. Berat solo maka ai jadi satu. Akka kawan pasang wala jauh lawan satu. Kalau tu mistro nakal kurko tu krato. Ai kita rasa wajah kadrano satu. Sutu kau lai tai genoya, amge chor setani. Sutu kau lai tai genoya, di obra kanani. Sutu kau lai tai genoya, di chor setani. Sutu kau lai tai genoya, amge lila mani. Sedeng, sedeng, sedeng. Tani resu, tuja pai toda gasu.
ताने रसू तुझ्या पाय तोडा घासू रामाने तुका रस नाळेलो मोर भाषे नासू रामाने तुका रस नाळेलो मोर भाषे नासू मागीर कसा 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 करून रोस नाडयता कसा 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 करून रोस नाडयता मोगाची आम्ही वेगळीदार कोणा पोंता कशी तेरा तुम्ही पैका हुशार काढून रेड्याची घेरा तुमचे भाषेत आम्ही घेणा पडली कारा तुम्ही हुशार काढून पोकत सोऱ्याची बारा आम्ही गाठी गोंयांत आयले गोंयांत येऊन तुमका कापात केले बरोबर दादू तुम्ही म्हाका गोंया येताय आणि आपल्या गिराची थंड पाणी किती म्हटले किती म्हटले किती म्हटले रे हा गोंयकार म्हटले अरे तुम्ही गोंयकार कित्याक शोक मारता रे तुमच्या जिवाक आम्ही कितें भायले येवन आमकां कितें कळून कोंकणी नांव उलयतली खंय शिकले आमच्या गांवांत मडगांवां आमच्या गांवांत यार मडगांव आमचें गांव हय वर्धिंगा आमचें गांव तुमची न्हय ही म्हज्या शेपायची जिवां गोश्टी